जौन माई के दरबार में हमनी के आइल बनी सो जौन माई हमनी के बोलौले बाड़ी ओ माई के पूजा आराधना कर लेबे के बा। लड़का कहले कि ए माई हो हे बगिया में अनेको फूल बा अनेको पौधा बा अनेको पेड़ बा ए माई लेकिन लिमिये पर तू काहे लुभालू कॉमन गुण निमिया में तू पावेलू कि निमिये पर लुभालू। लड़का माई से कहत रे ये माई आखिर का वजह बा का कारण बा कैसे रंजित भाई कि निमिये हो घरवा मैया के हर निमिये दुआरवा हो निमिये तारावा कि माई लगवली दारवा रवा हो कि निमिये तारावा। लड़का कहले कि माई कौन गुण नीम में पावेलू कि निमिये पर झुलवा लगावेलू निमिये के लगे दरबार लगावेलू माई काहे ना लेड़ पर लगावेलू भूल ही रहली काहे ना इमली के गाछ पर लगावेलू खट लागेला काहे ना गुलर पर लगावेलू ए माई गुलर के खाला केहू ना खाला। लइका कहत रे केहू ना खाला तो भेटाला कि निमिये हो घरवा माई के निमिये दुआरवा हो कि निमिये तारवा चलिए है माई के भक्त अभी आयंश बबुआ के माध्यम से पुरस्कार माई से प्रार्थना करब शुभकामना खातिर आशीर्वाद प्यार दुलार बनल रहो माई के। निमिये हो घरवा माई के निमिये दुआरवा हो कि निमिये तारवा ना माई लो घोबलू दार बारवा हो कि निमिये तारवा ना माई लो घोबलू दार बारवा हो कि निमिये तारवा चली हमरा भैया राम नरेश यादव जी वो भैया के माध्यम से पुरस्कार रहल श्रद्धा के जय जयकार रहल। भक्त कहले कि ये माई नाही पसंद माई के पकड़ी पिपारवा नाही पसंद माई के पकड़ी पिपारवा निमिये के ऊपर बाबे
घरवा दुआरवा निमिये हो धन मैया के निमिये हो दासन हो कि निमिये तारावाना गवली दार बारवा हो कि निमिये तारावाना गवली दार बारवा हो कि निमिये तारावाना